बाबा हमनी के मेहरारू हमनी से खुश ना रहली से ना ब्यास के मेहरारू के तो झाल बजावे वाला रखले बड़ा से। हाँ। छुट्टी मार मार छुट्टी मार मार सही के छुट्टी मार मार डराई मत रहो, चिंता मत करी। हाँ, दू जना के तो अकेले देखब हम, चिंता मत करी। हाँ आई जीजा जी, दू जना के हम अकेले देखब ना हो के तजमा के देख ली रहुआ। दू जना के अकेले देखब। बा निर्मला जादू हाँ तो नीलाठी दू हाथ चलाइले पहलवानो हई जी जंगा ना माने ला तो मनाहू के जानी ले हो। हाँ भौजियो तो ठीक है भाई कहत रहे कि हम दू आदमी के देख ले भो भौजी दू आदमी के ना रवा कोई आदमी के देख ले कोनो बात नहीं है भाई। देखी हमनी के रवा अंदर इतना क्षमता बा कलाकारी में, झालियो रो बजा लेतनी नु जी, गाइयो लेतनी बढ़िया तनी देखी डोड़वो हिला लेतनी। लेकिन हम उहे सलाह देब कि तनी पेटवा तनी कम कर लेब न मैं ठीक देखी मैं कम हो जाई ठीक रही। आश्रम में 2-3 दिन आइब जाई। हाँ मैंने बाबा के लो कपाल भाती होई कपाल भाती होई अनुलोम विलोम होई मैं पेट चल जे हो चलो हो तीना हो जा बूढ़ा बो अरे लो ये प्यार मोहब्बत लव इश्क दुनिया में सब लोग करेला। काहे भैया चश्मा लगा ले हलो एकर मतलब जे तू केहू से प्यार कइले बड़ा का कैले बड़े केकरा से एगो गोभिना बकरी से। दुनिया में सब लोग प्यार करेला। पहले के प्यार लैला मजनू हीर रांझा सोनी महिवाल। पहले के भैया लैला पिटास तब मजनू के पीठी पर गोही कबरे कबरे कि ना कबरे। साउंड वाला भैया तू काहे मन मार दल बड़ा तोहरो मेहरारू कहत हो जे मरद हमर इंजीनियर है। हां ये हां का करेला रात भर खाली रात भर अंगुरी आवेला मसीनावा लेकिन खाली फ्री में तू हंसत रुको तारे के एगो टेक्निक हम तारे के बता देतनी सुनो रात भर में दोनों ब्यास तारे के केहू कुछ न बोली को जब तार माइक सीटी मारता न उपाय सीख लेगो ब्यास के मुंह पर सही 50 फेंक दो आ पैसा देखो तो ईंटो फेंक दो। अरे और बना दिया चिन्हा चाहिए चिन्हा बड़ी है खत्म है महाराज। हालांकि ब्यास में आ साउंड वाला में सुनील भैया कोनो अंतर नहीं है ना ब्यास के मेहरारू से माने हमने के अपने मेहरारू से पटेला ना आ साउंडो वाला के अपने मेहरारू से ना पटेला ना आ खिसियाई मोती पुलिसों के मेहरारू से अब पटेला ना काहे आ ड्राइवरों के ना मेहरारू से पटेला ना काहे जहिया ओकर मन करी मेला घूमे के तहिया ड्राइवर गाड़ी लेके चल जाई आ हमनी के तो एको दिन खालिए नहीं खींचा शंभू बाबा भर दशहरा प्रोग्राम है बा छठ में प्रोग्राम है बा गोधना के दिन प्रोग्राम है बा बाकी ना लगन में प्रोग्राम है बा चैता में प्रोग्राम है बा बाबा हमनी के मेहरारू हमनी से खुश ना रहली से ना ब्यास के मेहरारू के तो झाल बजावे वाला रखले बड़ा से। छुट्टी मार मार छुट्टी मार सही के छुट्टी मार मार सही बात सही एकदम ही साफा इज्जतिए ले ली सकाई। अच्छा ठीक बा भाई ब्यास के मेहरारू का झाल बजावे वाला रखले बड़ा सा आ झाल बजावे वाला के मेहरारू के बियाहे नइखे भइल सही सही तोहनी का नहीं खा भाई तोहनियों का नहीं खा भाई करे बाला